चलो कनी फिर आज मन लागत बा ना केने बड़ा सा औकात निकस आज हमरा के इधर बैठे था और घर सा हां भाई आगे बड़े था भाई आगे हम इंतजार करत रही हम सोनिया के तरह बैठ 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 क्या भाई अरे भाई हो दोनों अभी ले ना आइला सनु कहां रह यार काय ने केने रही बोला सन पंखा सम तबे मजा आई अरे भाई भाई का बड़ा सा यार का बोल आले के ले अरे हो जा तुम बोलेगा भाई भाई सिगरेट ले अरे बैठो बैठो ले के आई मार के लेके के आगो नहीं जा घूमे अरे भाई होई का ले बड़े रे ए देसिला क्वार्टर ह सब तो आज मुंडे बोल ती का ले बड़े भाई चखना ले बन जा का ले बन भाई अरे होई तो माल तो लाइले बड़े भाई चल कुछ चिखाना के व्यवस्था कोई जाए तब न मारो वाटर लेके चलनी है छुछे मजा ना आई छुछे मजा ना भाई ना चलो जो कुछ चखना कोना कॉलेज जा चलो तो केना जुगाड़ करे पड़ी नु हां भाई चलो जो होने के ना देखो जी मुला पटावल जाई कोन के चल भाई मुला पटावल जी ये शिकार कोई जी होने जंगल में चलो जो ओई चले के तो केना लौका तक ओ एक मेरा टकला में दिमाग आया कब गिरी कब भाई मिल गया कौन चीज चल मिल गया चल भाई कस पंडितवा तो देखो तो पंडितवा क्या केने भाई हां भाई चल जुगाड़ हो अरे सुनो सो जेका से पूछी कोई सही कुकुर के बच्चा हो ए हम तो एकदम रेडी बना दे चलो सन और लागिला बाबा ये बच्चा हेने कहाँ जाए भाई कुकुर के बच्चा लेके का करी बच्चा घोर हनी है पूजा करावे वही में मिलल बाटे अरे बाबा खुश रहो बबुआ गाने कुकुर लेके और कुकुरे लौकतिया घर जाई का लेके और ना जब तक कहाँ जाई जाई ले जाई जा एक बा एक जना तू जिया लो तू जिया तो रहो चलो गोर दुखा गई क्या करियो आ परी बाबा खुश रही बबुआ कुकुर कहने ले जाई क्या कहीं घरे ले जाए के तो सोचता नहीं घरे पोसे खातिर का ले जाई तो पोसही खातिर न मिलल बा कुकुर अरे कुकुर लौकता हैं हमारा तो उहे लौकता कुकुर है हाँ जरा हट हट हमरा के जाए दो दूरो का टाइम बर्बाद मत करो दूर जाए के बा अभी कहाँ जाई गाय जाए माल कहाँ जाए कौन गाँव में जाए न हमरा तो बुझाते नहीं कि का करी एगो भेटाइल हा तो कुकुरे कहता दूसर का भेटाइल तो कुकुरे कहता तीसर का कुकुरे कहता हमरा ई नहीं बुझात कि हमारा ई नहीं चिन्हत कि ओकनी के नहीं चिन्हत बकरी ही हो कि ना ही हो हमारा तो कंफ्यूजन बाटे चलो कोनो की बार भेटाइल तो ओकरे से पूछम हम कि बबुआ देख तो ई का ही हो चलो अब की हाल इनकरा के फाइनल कर दे बुझ उनको हदिन हूं तो ओने कर पहिले एगो बैठल बा एकरे से पूछता नहीं ई का हो ए बबुआ सुना बोल लगा तनी बाबा हां कुछ रह सुनो ना बोलिए ओहनी हां देखो ना दो तीन गो भेटैला हन तो अच्छा रास्ता में आवत रहनी अच्छा पूजा करा के तो अच्छा हइहे बकरी मिलल बिया आ दोनों तीनों कहत रह के बाबा ई बकरी ना है कुकुर है तनी चिन्हत ठीक तो कहत रह कुकुर तो हइले ह कुकुर ह पूजा पाठ में हरी कुकुरो का मिलत है का कहीं में जजमान हमर तो बुझाते नहीं कि
तू बुर्बक बना देले बड़न स कि तू हनी के बुर्बक बनावत रस। अरे महाराज जी कुकुर छोड़ी होने जा गांव में छाट दियो उजात कर दियो हाँ हाँ हमरे का कम लौकता मत दे। छोड़ी होने महाराज जाओ ल तू कहत रह त हम छोड़िए देतनी एकरा के। छोड़ी जोरे अच्छा चल हमहू कोनो बियाह शादी के आ पूजा पाठ गणेश के पूजा ही अथी नहीं कइले विष्णु भगवान के कथा नहीं हमहू श्राद्धे के कथा करा देले बानी। उहो कोनो तेज श्राद्ध के कथा कहले बानी। हां जानत रहनु पंडित कोनो कम ना होलन उ 2 गुना बेसी बना दम 4 गुना बानी। ठीक बा अच्छा चलो जा लो काम करो हम जातनी। हां ठीक बा जातनी ठीक बा जाए। नमस्कार प्रणाम। हमनी के ई कॉमेडी बना के मकसद बा कि कोई जोरे धोखाबाजी ना करे के चाही। हमनी के एगो छोट मोट टीम बा और जैसन करनी वैसन भरनी। पंडित जी सन पहले है सन पहले है। और एक बात हमनी के चैनल का नाम बा कॉमेडी टार्जन जीतू। एकरा के लाइक शेयर सब्सक्राइब करी। एकरा के बहुत सारा प्यार दुलार दी। हमनी के हर एक वीडियो ऐसन ऐसन ले आइम जा। एकरा साथे एगो और अल्फा म्यूजिक भी बाटे ओकरो के लाइक शेयर सब्सक्राइब करम। बहुत ओकरा पे गाना साना वीडियो कॉमेडी समेडी बहुत आप लोग के देखे के मिली। और हाँ बेल आइकन दबावल मत भूलम। और हाँ कमेंट में जरूर बताएं कि हमने हाँ। वीडियो कैसन लागल। अगला वीडियो नमस्कार प्रणाम थैंक यू।